बरसा आली झरणा आली सकमनी सतरी बोला आजी बुट्टी मामाने की सतरी पाहिला भारी खतर करछी आली सका दिखल बोला ऋतुराज बसंतर आगमन रे रंग बिरंग फुलफुटी उद्यानटा किती सुंदर देखा जाउछि आली संगा এই ফুলা মানকে দেখি ମୋ ମନ ମଧ୍ୟ ନାଚି ଉଠିছিল ସାଙ୍ଗା ଏଇ ସାଙ୍ଗା ମୁଁ କଣ କହୁଛି କି ଆମେ କିଛି ସମୟ ପାଇଁ ନାଚି ଯିବା आकाशे बिजुली खेलिलु चकाली आकाशे बिजुली खेलिलु चकाली मेघमाला देखी नाचई मयूरी सखींक मेलारे चांदनी सुंदरी तारका मिलरी जान हजे पारी तारका मिलरी जान हजे पारी स्वर्गरु आसीछि तारका सारी तारका मिलरी जान हजे पारी तारका मिलरी जान हजे पारी गरारी खरा गुजरात से ना पियारा अली अला राजकुमारी अटाई मोही संकारा माटी का गला आधारे बांधी नूपुरा हरिणी परी चाहारी लोके मुनि हेबे पागला जन्मराज छना फूलर बसना जन्मराज छना फूलर बसना गजगानी चाली तुलसी नबीना देवेंद्र लिखाई सरसात सुमरी काल माधरी तारका मिलरी जान हजे पारी तारका मिलरी जान हजे पारी
नाची उठुची आली सांगा आधी तुम्ही म्हणे करा तिची काही बनायची न बोला आलं सांगा लाल मिरीचा पातळ घाटा बस आले चटणी लाल मिरीचा पातळ घाटा बस आले चटणी नाही तर तिची नजर तवे बना झटणी आली सांगा म्हणे तुम्ही कण करूचा तो किती बुझी पारुनी ताईला सुनी मिळालं आली सांगा म्हणे तुम्ही कण करूचा मग तो जम्मा बुझी पारुनी 17 किलो पाव अरे परे मीना संपूर्ण कथा करा थोडी थोडी बुझी बा ताईला काकी देवी मोठा पाना पतारा दिखुचा केळे सुंदरा मामा माकी जाऊचा मामा की चकाए आतारा
ଥାଉ ବାବା ଥାଉ ତୁମମାନଙ୍କ କଥାକୁ ମୁଁ ଠିକ ବୁଝିପାରୁଛି। ଆଲି ସାଙ୍ଗ ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ଗୋଟିଏ ଗୋପନ କଥା କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଲୋ ସାଙ୍ଗ। ଗୋଟେ ଗୋପାଳ କଥା ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କହିଦଉନ। ଶୁଣିବ ତାହେଲେ ଶୁଣିଲେ ସାଙ୍ଗ ଶୁଣ। सुनाले सजनी मनर मितानी कहूछ मनर कहानी सपन देखी प्रेम में करी हेरी दीवानी मने मने मुई राजा करी हेमी बोली रानी लागिलो सजनी सजनी लो सजनी खेली नमुई दीवानी सजनी लो सजनी खेली नमुई ताकर दीवानी लागिलो सजनी बनरी लागिছে मती प्रेमहनी। छुपी छुपी आसी मते दिली चुंबना फूली बताई प्रेमे मते कली आली कना लाजी सरली गालिना शंकर कथा भाभी भाभी कर जाऊची दिना शंकर लागिलो सजनी जमुई हाथी कानी नुआ नुआ जो बनरी लागिছে मती प्रेमहनी सजनी लो सजनी खेली नमुई दीवानी सजनी लो सजनी खेली नमुई ताकर दीवानी ताकर लागिलो सजनी जमुई हाथी कानी नुआ नुआ जो बनरी लागिছে मती प्रेमहनी।
ଗପସପ କରି କରୁ ସମୟ ବହୁତ ବିଳମ୍ବିତ ହେଇଯାଇଛି। ତେଣୁ ମୁଁ କଣ କହୁଛି, ଯେତେ ଶୀଘ୍ର ହେବ ଆମେ ନିଜ ନିଜ ବାସସ୍ଥାନକୁ ଫେରିଯିବା। ଯିବା ସାଙ୍ଗ ଯିବା।